ज्यापु समाज यलं ज्यापु महागुथि व उद्योग वाणिज्य संघ यलया नवनिर्वाचित ज्यासना पुचःयात लसः हनाः व भिन्तुना देछाःगु दु। ज्यापु समाज यलया भवनय् जूगु ज्याझ्वलय् ज्यापु महागुथिया नायः सत्यनारायण डंगोल व उद्योग वाणिज्य संघ यलया नायः विश्वदास बज्राचार्य नाप वय्कःपिनिगु ज्यासना पुचःया जःतय्त नं नेवाः परम्परा कथं सगं बियाः हंगु खः। अन झी वरिष्ठ उपाध्यक्ष सुशान्त महर्जनज्यू। उपाध्यक्ष वाणिज्य सुनिल शाक्यज्यू। उपाध्यक्ष रमेश सिंह महर्जनज्यू। मिनन्द कर्माचार्यज्यू, महर्जनज्यू। कार्यक्रम। कार्य समिति ज्यूजः प्रवीण बज्राचार्यज्यू। कार्य समिति ज्यूजः विमला शाक्यज्यू। कार्य समिति ज्यूजः रोशनराज बज्राचार्य। ललितपुर उद्योग वाणिज्य संघ। वरिष्ठ उपाध्यक्ष हनेबहःम्ह ज्ञानेन्द्र महर्जनजु। प्रथम उपाध्यक्ष मचाराजा महर्जनजु। महासचिव सानु महर्जनजु। महर्जनजु। सत्यलक्ष्मी डंगोलजु, सानुबाबु प्रजापति। ज्याझ्वलय् प्रतिनिधि सभाया सांसद प्रेम महर्जन व ज्यापु समाज यलया नायः तीर्थलाल महर्जनं ज्यापु महागुथिं नेवाः समाजय् म्हिता वयाच्वंगु भूमिका व उद्योग वाणिज्य संघ यलं उद्योग व्यवसाय क्षेत्रय् याना वयाच्वंगु ज्यायात च्वछासें वय्कःपिनिगु कार्यकाल ताःलायेमा धकाः भिन्तुना देछानादिल। ज्यापु समाज यलयागु निरन्तर क्रियाशील थ्व संस्था, थ्व संस्था नाप नापनापं हे जानाः न्ह्याना वयाच्वंपिं झी ज्यापु महागुथि नेपाः, अथे तुं झी यल जिल्लाया ललितपुर उद्योग वाणिज्य संघया संकुलया पदाधिकारीपिं, झी च्वनाः न्ह्याबलें नापं च्वनाः नापं हे थःगु फुक्क खँय् ज्याखँ ताःलाका वनेमाःगु संस्था दथुइ थौं भिन्तुना कालाबिल। नापं बधाई शुभकामना देछायाच्वनागु इलय् जि थ्व क्षेत्रया छगू सांसदया हैसियतं नं छिकपिन्त यक्व हे भिन्तुना देछायाच्वना। नापं छिकपिं नापं सहकार्य यायेगु, नाप नापं न्ह्याःवनेगु खँय् जिगु नं चाहिँ नि बचं छिकपिन्त बियाच्वना। दक्वसिबय् छगू खुसी छु याये धाःसा, थ्व न्हूदँया लसताय् छिकपिं गुगु खः नवनिर्वाचित जुयादीपिन्त थ्व न्हूदँया लसताय् हे छिकपिन्त चाहिँ गुगु खः थौं लसः हना हे बधाई कार्यक्रम यायेगु समाजया चाहिँ मतलब निर्णय कथं छिकपिन्सं चाहिँ गु मू ई चाहिँ बियादीगु कारणं यानाः ज्यापु समाजपाखें छिकपिन्त चाहिँ यक्व यक्व धन्यवाद व शुभकामना बियाच्वना। अथे ज्याझ्वलय् निगुलिं संस्थाया नायःपिन्सं नं ज्यापु समाजयात सुभाय् देछासें थःथःगु खँ तयादीगु खः। झीसं झीगु जातीयत्व झीगु भाषा म्वाके फइ जुल। झी जातीय भाषा म्वाके फःसा झी यलय् च्वंपिं अथवा चाहिँ नेवाःतय्सं चाहिँ थःगु चाहिँ आर्थिक उन्नति याये फइगु अवस्था चाहिँ दु जुयाः चाहिँ ललितपुर उदयमान संघ कन्हय् वयाः चाहिँ थन यलय् च्वंगु चाहिँ विशेष नं वर्ल्ड क्राफ्ट काउन्सिलं चाहिँ क्राफ्ट सिटी धकाः चाहिँ घोषणा याःगु अवस्थाय् चाहिँ कला नगरी च्वनाः चाहिँ ज्या यानाच्वंपिं सम्पूर्ण नेवाःतय्गु लागि चाहिँ आर्थिक उन्नतिया लागि चाहिँ उदयमान संघ ज्यापु समाज लगायत सम्पूर्ण जातीय खलः पुचः नाप चाहिँ सहकार्य यायेत चाहिँ तयार दु। वयाच्वंगु नेपाल सम्बत 1144 स्वन्ति व छठयागु चाहिँ शुभकामना देछासें ज्यापु समाजयात हानं छकः जिमित चाहिँ सःताः चाहिँ भिन्तुना व शुभकामना कार्यकालया लागि चाहिँ गु बधाई ज्ञापन यानादिल। उकिया लागि यक्व यक्व सुभाय्, धन्यवाद। स्थापना कालंनिसें हे झी नापं दुपिं हे खत। ज्यापु महागुथि 2050 भाद्र 26 य् स्थापना जूगु खःसा वया कार्यकालय् नं झी थन ज्यापु समाजयापिं पासापिं यक्व थें झी नापं हे दुगु खत। अले छुं छुं महिना लिपा 7 लाति थें जुं जिं स्वयेबलय् खः। 7 लाति लिपा अले जिल्ला फरक जूगु जूगुलिं अले झी चाहिँ थन ज्यापु समाज धकाः हे नां छुइ धइगु सल्लाह कथं हे थ्व ज्यापु समाज व ज्यापु महागुथि झी निगू संस्था जूगु खत, जितः लुमंकथं। अले वया क्रमय् झी नाप नापं ला ज्या याना वइच्वनागु हे जुल। यक्व थासय् यक्व खँय् झी चाहिँ नापं हे दु, थौं नं नापं दु, म्हिगः नं नापं दु।